कितना तू यहाँ से कितना दूर ये सामने वाला गली में घुसेंगे कि निकल जाएंगे तो अच्छी बात है। सामने वाला जल्दी फैन नो एरिया सूरज को दे दिया सिटी हमने ऊपर बोला ছিল एसी এতিয়া অকণমান মানে মায়া চিভিলাইজেশ্যনটোৰ বিষয়ে অকণমান কৈ দিয়কচোন আচলতে কি হয় মানে জয় মা দুর্গা Gracias.